तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, फिर से हमर एक नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। आज हमन जात हन रील वील शूट करबो, कैमरा उमरा धर के जात हन, आईफोन तो हवय तुम्हार भाई मन मेर। अभी हमन कैमरा उमरा धर के जाएंगे। फिलहाल देख सकत हो मोर आउटफिट कुछ ऐसे है, देखो तगड़ा। अभी मैं अउ नैतिक हम दोनों जन जात हन, देख सकत हो अपन राइडर भाई, हमन दोनों जन जाएंगे रील। अउ बोलला जात हन, बोलला मा उहाँ के सीजी स्टार मन आही, जैसे कि हेमंत हो गे, हेमंत ला जानत हो, अच्छा भाई, एक नंबर वीडियो बनाथे, लाखों व्यूज आथे ओकर। अउ आनंद भाई आही, डुग्गू भाई आही, अउ हो सके तो लेटेस्ट दीपक भी आही। त चलो सीधा बोलला बर निकलथन अउ देखथन कतना स्टार मन मिलथे हमन ला। सबो झन ला फोन करे रहूं कि सभी भारी धूप हे भाई, फटत हे कि, लेकिन तभो चलो देखथंव स्टार मन कोन कोन। नहीं का? अब कैसे जमिस हे? वही वाली आवाज निकालना है। जॉन बनेगा डॉन। थोड़ा यार प्रॉब्लम है। अभी हमन सोचे नहीं रहेन तेन मन स्टार मन मिलत। पहली हमर आनंद भैया ल देख लो। अरे कांतल दिखाना नहीं सीखा यार। भैया वो देख लो। संगवारी मन ला जय जोहार, जॉन के स्वागत है आपके ब्लॉग में। अरे गला बैठ गया यार, तो थोड़ा ना अच्छा सा आवाज नहीं निकलत, पता है। नहीं तो जॉन के आवाज सेम निकालता हूँ भाई, देखे होबे मोर आवाज, देखे हो, देखे। मतलब वीडियो वगैरह में। हाँ। अब कैसे जमत है? देख सकत हो गाड़ी। एकदम तगड़ा जमत नहीं। अभी हमन जात हन, मस्त रील वील शूट करेंगे। अभी तो स्टार मन नहीं आते यार, दीपक ला लगा रहे हैं, लेटेस्ट दीपक ला, वो अभी फोन ला नहीं उठाते। और हेमंत भैया लगा रहे हैं, वो फोन नहीं उठाते। अभी फिलहाल अभी मन जात हन, रील शूट करते हैं। देखते हैं, चलो। एक मिनी ब्लॉग में अच्छा लाइक करू, चोदर के। छीर पानी आए हन, पानी बॉटल। फिलहाल अभी हमन मस्त वाली गाड़ी देख सकत हो, हमर मेर हे एनएस भाई। छीर पानी देखो, अपना स्प्लेंडर। अभी मस्त घूमेंगे, रील वील शूट करबो, फिर देखते हैं आप मन ला रील वील शूट करे के बाद। वही में कपड़ा, वही में। सुनो, सुनो। संगवारी हो, अभी देख सकत हो कुछ ऐसन लोकेशन हरे। अभी इही मेर हमार दे मेर एक ठक रील शूट हुई और फिलहाल आगे के भैया बताही। तो चलो भैया ल देथन। थोड़ा बहुत मुंह कर लेता हूँ, इसलिए है। त संगवारी हो, आगे के ब्लॉग ला मैं कंटिन्यू करत हूँ। अब ये हरा छीर पानी के पहला वाले का उलट, जब ज़्यादा पानी भरथे ना, तो ए पास से ना पानी निकलथे, फिर सेकंड उलट ले, फिर नदिया तरफ। ए पास के जगह हमन अभी चॉइस करे हन, मोर गाड़ी खड़े हे, अउ ए पास मस्त रील बनाबो भाई मन सा। आनंद है, लेकिन ज़्यादा भाव खात हवय। नहीं, नहीं, संगवारी हो, थोड़ा नशा हो गई घाम की। आह। Once more, once more। नशा हो गई घाम की। आह। भाई ह बढ़िया ब्लॉग बनाथे, थोड़ा सपोर्ट करू चैनल सीजी दीपक ब्लॉग करके यार। मैं तो खैर बंद कर दें बनाए ला। तो चलो संगवारी हो, इंस्टाग्राम में भी भाई मन ला सब चेक करहू, फॉलो करहू। अउ ए मेर जे रील शूट होही ना, वो सीधा इंस्टाग्राम में डलही, वीडियो में तो नहीं, यूट्यूब में तो नहीं डला, यूट्यूब में ये वाले ब्लॉग ह डलही, तो ब्लॉग ला भी चेक करहू। आगे वीडियो ला हमन कंटिन्यू करथन, तो चलो। त संगवारी हो, राम राम, जय जोहार। तोहर मन के हमन मयारू भाई मन। त ये हरे अपन दीपक भाई ब्लॉग। अभी हमर रील शूट रहिस हे, अब छीर पानी जैसे डैम में कंप्लीट हो गए। अउ बाकी तुमन ला भाई मन से मिलवा दे भाई, देखा दे तीर तार ला आगे पीछे देखा ला। हमर स्टार हवे हमर बीच में। जय जोहार संगवारी हो, गला बैठ गया संगवारी हो, ध्यान मत दू गला में। त अभी हमन रील उल में शूट करे हन। अब रील उल हमर shoot, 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 sorry, sorry, हमर रील उल शूट हो गया। अब हमन जाएंगे ब्लॉग में बने रहो संगवारी हो। देखो बहुत जल्दी एडिट हो तुम्हारे बीच में ही भाई ब्लॉग। अभी हमन छीर पानी निकल चुके हैं ना, वो अभी हमन जात हन आगे बोलला जाबो, और एक आध ठक मस्त वाले लोकेशन देख के थोड़ा बहुत रील शूट करबो। तो चलो आप मन बने रहो ब्लॉग वीडियो में। अभी कहाँ जात हन लोकेशन ला देखू। तो चलो। अभी हमन फिलहाल नाश्ता वास्ता करे ला ना। दुकान में बैठे हैं भाई मन संग, अभी नाश्ता वास्ता करेंगे, फिर जाएंगे अपन अपन घर, या हो सकत हे अलग लोकेशन में जाबो। फिर अभी चार्जिंग में फिलहाल चढ़ा दो। अच्छा, अभी हमर भाई जात हे अपन घर। मैं घर जात हूँ भाई, यार थोड़ा शरीर के प्रॉब्लम है, है नहीं? ठीक। अउ आहू कभू यार कैमरा हाँ, हाँ। अब हूँ घर जाहूँ कहिथे यार, नहीं, थोड़ा मिल के जाएंगे। थोड़ा मिल के जाएंगे भाई, अभी थोड़ा मिल लेते हैं, अभी मिल के जाबो। फिलहाल अभी घर जाते हैं। मोड़ में मोड़ात नहीं है गाड़ी भाई। हवा नहीं है। फिलहाल अभी हमन जातन बोलना के हेमंत भाई मेर, स्टार मेर। देखथन भाई, भाई से मिलथन, थोड़ा बहुत मुलाकात करके जाबो। रील नहीं बनावत, लेकिन मुलाकात जरूर करबो। अब बोलना है तो ओकरे पर आ रहे हैं। हमारी स्टार। हाँ भैया, सब बढ़िया? सब बढ़िया। हाँ, मोर भाई। भाई। देखो, ये लोग कौन कौन चिन्हथा भाई, कमेंट में जरूर बताओ, ठीक है? अच्छी नहीं। देखबे नहीं करत। एकदम चियोमू टाइप के दिखत है यार। पूरा करिया दिखत है। सोए रहो ना, एकदम हालत खराब है ना अभी। अभी संगवारी हो, हमन रील उल शूट करत रहेन भाई दोनों, हेमंत भाई दोनों। अभी रील आप मन ला देखे ल मिलही मोर चैनल इंस्टाग्राम में, मोर इंस्टाग्राम में देखे ल मिलही। और हेमंत भाई के, त मोला फॉलो सपोर्ट करहू गाइस, दोनों भाई ले सपोर्ट करहू, अउ दबा के लाइक, शेयर, कमेंट अउ सब्सक्राइब, तुम ला जितना हो सकथे सब करहू भाई। सब करहू। अभी हमन जाथन अपन अपन घर। घर जाथन भाई, टाइम हो गया, काबर कि अभी नौटप्पा चालू है, पूरा अंदर से घाम है, चलो धर दे। तभी मिलथन भाई। मिलथन फिर भाई बाद में। फिर ठीक। हाँ। मेला वेला जाएंगे, मीटअप में जाएंगे तो भाई धर के लेगबो। एकदम भाई, मैं तो रेडी रहिथों, जानथस तो। चलो मिलथन अउ नवा व्लॉग वीडियो में।